अजरक वारा सिंधी जियो सदा, हो टोपी वारा सिंधी जियो सदा, मारू मिठड़ा सुड़ा मुझी सिंधे जा। डोकरे मोहन जो दड़ो में सकाफती दिहाड़े ते सुगड़ मियाँ वीर बख्श अकेडमी तरफा सुगड़ मियाँ गुलाम रसूल मंगरे जगवाणी में डोकरी का मोहन जो दड़ो ताईं 100 फुट वारी अजरक तैयार करे सकाफत से मोहब्बत जो इज़हार कयो। नंढा वॾा नौजवान पकन पोड़न पुण रक्स कयो। मोहन जो दड़ो मुरकी पियो। रिपोर्ट तुफेल अहमद मगरिब। ॾींहुं ख़ुशिन वारो आयो, ॾींहुं ख़ुशिन वारो आयो, ॾींहुं ख़ुशिन वारो आयो, ॾींहुं ख़ुशिन वारो आयो। अजरक पायो मूंसां झूमो नचो गायो, हो नारो हणो जिए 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 मुंहिंजी सिंधड़ी।